नुदेव पूरण का ॐ भूभुवः स्वाहा ॐ युतजननि गायति सुधाप कान्ति सुचि गगन पुस्तक पुष्पकमण्डल वन तनु नयन विशाल जान दरित पुलक तहि अयि सुख उपजुत दुःख धर्मि कामधे की निराकार माया तुमरी शरण सरन।, सरन जो कोई करै सकल संकट सो ति लक्ष्मी तुम दिपै तुम्हारी ज्योति निराली तुमरी महिमा गुण गावै गुणगावै वेद की मातु पुणीता तु ब्रह्माणि गौरी सीता महामन्त्रज जगमाहि को उ गायत्री समनाहि सुमिरत हि अमे ज्ञान प्रकाश आलसपाप अविजानासु स्ीर जननि भवानी कालरात्रिवरदा कल्याणि ब्रह्मा विष्णुरुद्रसुरजया ज्ञान तुम है जाय कतुरहै रह पारस श्लेश पार स पर सिखुदातु सहाय तु सबटाय माता मम सबटौर समाई न क्षत्र ब्रह्माण्ड गणेर सब, सब, सब गतिवान् तुम्हारे प्रेर सकल सृष्टि न पालक पालकपोषकन् कटय मिटय सब नासय नासै वय हेरा हे हीन सुसन्तति पावे सुख सम्पतियुत मोद मनावे भो ति सा च सभय कावे के दूत निकट नहि आवे, जो सदवा सुमेरे चितलाई। अच सुहाग सदा सुखधाय गरवर सुखप्रदल कुमारि कुमारवारा हे सच व्रत धारि जयति जयति जगदम्ब भवानि तु खौरु दयालु न दानी जो सद्गुरु सोम दीक्षा पावे सो साधन को सफल बनावे सुमरनगरे सुरसि बडम्भूर्भुवः स्वाहातु Shadrimahe, jayam brahma, Om Bhur